दस आसवा। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। हाँ, तो और कथन पूरा उठे, थोड़ा खेड्डे में नना। खेड्डे में लुका थोड़ा सा। कत्थन मेनोर ताम निम्है शरीर ठीक रओ। ई धर्मेस के अड्डा नू बरचका शरीर ठीक मनी काली, से ले नमा गे नन्ना रई। नन्ना रई कि नमा गे एक्सरसाइज नन्ना रई, कसरत होना चाहिए। गुड्डू, कसरत से नहीं है। और नेका जो आवाज तेज रई तो बात सुंदर, बड़ा लेकिन बात बहुत का। नेका आवाज तेज रई। बड़ा, बड़ा। तो नेका आवाज तेज आओ। ये नहीं बात बा। आए, बहुत जोर से। और जितना भी शायद नहीं बांग का जोर से। बरा। बरा, मनी भाई, मतलब, अन्नी धर्म की ड्रेस का मले, कमजोर लगो का, वाह। जय धर्मेस बनता। जोर से। इसके नाम में सफाई कर देते हैं आज के बाद में। इधर के सफाई का नाम। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। ताली खड़का जोर से। अक्कुन पइयाँ लग्गा लगी का? पइयाँ लग्गा लगी? मल्ला मल्ला पइयाँ। लगे अक्कुन अलखा होरमार, ठीक रई। होरमार अलखा। एक छोड़ चले खद्दर होरमार। आ तो बेटा। हाँ। आ जाओ, तीनों आ जाओ। ठीक है ना, आ जाओ। आ जाओ। ये पइयाँ लग्गा लगी होते हैं। तो एन्नेम नम्है समाज नू छोटे छोटे ख़द्दर मइय्याँ छोटे ती जब अपना धर्म के प्रति सोच पैदा ननोत होले, ख़द्दर अपना आप सरना नू बरओ, अपना आप चाला नू बरओ, अपने आप नम्है धर्म अड्डा नू बरओ और ईरिम अगुवाई ननोर। लेकिन इन्ना लड़कर मल बरनर, इतने मल बरनर, नम्है जो अगुवाई ननू वाला पहान बाबा गा, पनभना, महतो, जो अगुवाई ननू वाला अगुवाई मल नंजर ठीक से, और आर नम्है ख़ोंड़हा पोल्ला। और ख़ोंड़हा पोल्लर, अगुवाई पोल्लर नना ठीक ठाक, से ले इन्ना प्रार्थना सभा के माध्यम से अक्कुन ख़ोंड़हा लगदत ना। तो आर जो पूजा पाठ नना चिआ कोई बात मल्ला, अइय्या हूँ नमा गे खीस कोप नन्ना मल्ला, लेकिन आर जो अगुवाई तरफ नमा गे दव लेखा सदा पूजा, सदा ओन्ना मोख़ना, सदा रहन सहन नन्ना की जरूरत रई। ई ख़द्दर कसे लग्गा लगनर, ई ख़द्दर किलो अम्बोर का? मल अम्बोर। ई गही ख़द्दर गही, पहले एन तंग्यो घर में चाहोन कि आर गही नामे धर्म ताले बनना चाहिए। बढ़िया सिखवाना चाहिए। और शायद तम्बा का बगर कम में साथ ही लड़ते। ताला ई तम्बा का भी दोस्तों मानना चाहिए ताले। जोर से खड़का, जोर से। और ख़द्दर गही नामे करो। चलो बेटा, ठीक है, शाबाश, बैठो। ताकि आपको तेंगा कालदन, नम्है समाज एकासे एसरा, चलो बैठो। ओक्का नहीं, ओक्का। और थोड़ा सा गौर से लेना। और नम्है समाज एकासे छिन बिन मंजा। तो इसन जो प्रतिमा मइय्याँ गर रअनर आरिन चाहोन कि छे झन रअदर आर आगे ता बरा। प्रतिमा मइय्याँ गर, नीम बरा। जल्दी बरा भाई, जल्दी बरा। जल्दी बरा, सुतु आरो, बरा, जल्दी बरा, जल्दी बरा, जल्दी बरा। जल्दी आवा रे, जल्दी आवा रे। ओन्टा माइक चिआ मोरा। और जोंख़र मल्लर ने हूँ। रअनर का? मतलब ईर का अगुवाई ननोर। अरे बाप रे बाप। जोंख़र नामे तो ताली बनना चाहिए ताकि। खासकर इसन रअदर आर की। कम से कम सहयोग चिच्चकर, मदद चिच्चकर और ईर हौसला बढ़ाबाचकर। ई मया गर एकासे शुरुआत मंजा चार आद और एकासे विचार मंजा, अदिन तोंगा, एकासे विचार मंजा निमा गे, एमन ने अख़ना गे और ई बग्गे बग्गे विचार जुटरा और इन्ना अच्छा माहौल तैयार मना लगी। नीम तेंगा। हेद्दे नना, हेद्दे नना। माइकन हेद्दे नना। एम सोचा कि धरम एम्है आगे तरह बढ़री नेका, और एम्है ख़द्द ख़र्रर होरमर सही सलामत से रअनर नेका, एका भाई बंदे, एका भाई बहिनो, होरमर एम्है साथ में रअनर नेका, बअर की जियन, एम सोचा कि समाज एम्है बढ़ाए लगदम, एम भाई बहिनो, एकदम मदद बदन है जागरूक मनी के नेका, बअर की मदद से, एम एखर की, एम्है पद्दन एक एक समझा, और इतना समझदार हुआ धरा, धरा भी समझदार हुआ दादा, एम इतना 9-10 साल ती मना ही लगदम, ओसे एम्है आदम समझा पोल्लादम, एम्है परिवार समझा पोल्लादम, बअर की इन्ना, इस इन्ना एरा प्रोग्राम हिकदम, और ई प्रोग्राम ती लेके मनवारिन होरमार शांति चीज नेका, होरमार शांति। ए, ठीक है। Hello, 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 hello. हाँ, मंजा कर। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। जय धरती। जय धरती। तो होरमारिन एंग्है छोटे छोटे कोहा भाई बहिन रे, होरमा आयो बाबा रे, जितना हुए है बड़का दादा गारिन होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मेस। जय धर्मेस। दाड़े में निम्है दिया सजान दिया, निम्है धर्म का पूरा मंजा केरा। से निम्है धर्म विकास बछाबओ, बाकी निम्है जिया सजा लक्का। और इतना बदे कदम जागरूक नन्ना बार सजा लक्का और सजा लक्का और कत्था निम्है ननर की। निम्है जिया नन्ना पूर्ति ननोम बअर की छोटे बड़े गे होरमा गे पूरा मनी करी नेका। और इन्ना ख़द्द ख़र्रा छोटे मोटे सुना मुना निम्है बच्ची लाना है। और इन्ना जितना बच्चा है जितना बच्चा है होरमा गे डालम पूरा मनी नेका बअर की। एम आयंग चाला की इन्ना मर्रे पद्दा नू ए प्रोग्राम ननोम और इन्ना हर दिन तुरकोम बअर की एम्है जिया सुत्तम और हर दिन पे ई धर्म में परदोम और एम्है धर्म आगे तरफ बढ़ी नेका बाते इन्ना पुरखा पत्नी ती लेके इन्ना सोचते सोचते इन्ना एम्है इन्ना जियन लिखा और इन्ना नियर की एम इन्ना धर्म की विषय नू एम 10 साल ती नना हेदरा, ओसे सोचते सोचते इतना एम्है मर्रे पद्दा सुधरोन, और ई धर्म में निकलो चिकारे ननोन, और इन्ना नैहर अड्डा नू, इन्ना ससुरा हिको खरतंगा, और मर्रे पद्दा नैहर हिको, और इन्ना मुसीबत नू, एन इन्ना रहचकन की, इन्ना मर्रे पद्दा ती, उठा कोरकन, और ई धर्म की सेवा नू, इन्ना प्रतीक नना हेलरकन, और प्रतीक की पूजा पाठ नना की, इन्ना एम्है मर्रे पद्दन एन बछाबओन, कभी विराम चिओन, बअर की सोच नू, सोचते रहचकन, और इन्ना ई धर्म नू, इन्ना ई समाज खोड़हा, एन जगाबआ लगदन दादा गुट्ठी, और भाई गुट्ठी, और जगाबआ चाहा लगदन, एम साथ चिओर का मा चिओर, अदिन निम्है पूरा मना लेबो, बेटी निंगा साथ चिओर जालोर, जालोर चिओर बेटी, नीन चिंता मल नना, एकदम चिंता मल नना समानी, निंगा बिना आयंग चाला, और धर्मेस पूरा विचार नन्ते रअदस, और विचार नना गे खड़ा मंजस केरस बेटी, और विचार नन्ते रअस, जो सोच नने आ धर्मे गे, माता धरती पूरा मनते काला, और पूरा मनो बेटी, नीन चाला आयो विश्वास रआ।